सबसे पहले देव आदि देव महादेव गुरु के चरण में कोटि कोटि प्रणाम करतनी, हमार प्रणाम स्वीकार करें। माँ गौरी गणेश के चरण में कोटि कोटि प्रणाम करतनी, हमार प्रणाम स्वीकार करें, हमार प्रणाम स्वीकार करें। साहब हरेंद्र नंद नीलम दीदी के चरण में कोटि कोटि प्रणाम करतनी, हमार प्रणाम स्वीकार करें। धरती पर बैठल धरती मैया के चरण में कोटि कोटि प्रणाम करतनी, हमार प्रणाम स्वीकार करें। जहाँ तक हमार आवाज़ आ रहा बा, हम सब गुरु भाई बहना के चरण में कोटि कोटि प्रणाम करतनी, हमार प्रणाम स्वीकार करें। ये यूट्यूब के माध्यम से जितना गुरु भाई बहन हमार वीडियो के देखता, हम सबके चरण के कोटि कोटि प्रणाम करतनी, हमार प्रणाम स्वीकार करें। भैया लोग दीदी लोग ऐसे ही अपन दुलार प्यार हमरा के थोड़ा सा देते रही। तो देखी भैया लोग, रोड़ा सभा के बीच में बहुत सुंदर एगो शिव गुरु के कथा लेके आई बनी। भैया लोग दीदी लोग, ये माँ बेटा के कथा है, रोज सब कथा सुने के प्रयास करब। कथा सुनल जाला तो आधा अधूरा ना सुने के चाहिए, कथा पूरा सुने के चाहिए, काहे कि पूरा कथा के फल प्राप्त होखला, इससे पूरा कथा सुने के चाहिए। देवों के देव महादेव गुरु के कथा है, कथा सुने के प्रयास करम। भैया लोग दीदी लोग, चैनल के सब्सक्राइब करब, वीडियो के लाइक करब, शेयर करब, कमेंट कर मत भूलब, कमेंट में जरूर लिख के डालब हर हर महादेव। ताए भैया सुनी। देखी भैया, एक समय के बात है कि एगो बेटा रहन अपना बाप मतारी के, एक ही बेटा रहन, एगो बहिन रही। बेटा पढ़लन लिखलन, बेटा के नौकरी सर्विस लाग गइल। जाके अपना पिताजी से पूछत रहे, कहत रहे, ए पिताजी हमार नौकरी लाग गइल बा, अब हम एजा से जातानी सर्विस पर। खुशी से लड़का के बहुत ज़्यादा आनंद मिल रहे। ये खुशी में सबके लगे घूर घूर के जात रहे लड़का। आप पूछत रहन कि पिताजी अब हम अपना ड्यूटी पर जातानी, हमार नौकरी सर्विस लाग गइल बा, बड़ा दुख से हमारा के पढ़ैले बानी, पोसले बानी, बताई पिताजी हम रौरा खातिर का लेके गिफ्ट आई वजह से, जब हमार ड्यूटी पूरा हो जाए छुट्टी काटे खातिर आई तो रौरा खातिर का लेके आई। तब पिताजी के डिमांड बा कि बेटा जब अइह तो हमारा के खूब बढ़िया बास्लेट के एगो धोती ले लीह, गमछा ले लीह, एगो कुर्ता ले लीह, हम उहे पहनब। तो कहब कि हमार बेटा लेके आइल बा, समाज में घूमब तो ऐसे तू ले लीह बेटा हमरा खातिर। बेटा खुश होके कहता कि ठीक बा पिताजी, हम लेके आइब। फिर बेटा गइल बा अपना बहिन के पास में, जाए के बेरी कि दीदी हम जातानी, हमार नौकरी लाग गइल बा, नौकरी लाग गइल, हम अपना ड्यूटी पर जातानी, तहरा खातिर हम का लेके आइब गिफ्ट में, बताव। जब हम आइब तो तहरा खातिर कुछ लेके आइब, बोला तहरा का चाही, अब का के कमी बा। तो बहिन कहतड़ी कि ना भैया, कमी का चीज़ के बा, जब अइह तू छुट्टी तो हमरा के खूब बढ़िया लहंगा चुंदरी हमरा के लेके अइह, हम उहे पहनब, एगो गाला में के हार ले लीह, हमरा उहे चाही। तब फिर गइल बड़न अपना औरत लगे, औरत से पूछा तड़े कि बताव तारा शिव चर्चा कैलू, पूजा पाठ कैलू, फल भगवान देलन, हमार माइयो शिव चर्चा कैली, कथा पूजा कैली, सुनली मन ध्यान से, आ बड़ा दुख से पढ़ैली लिखैली, आज गुरु के कृपा भइल बा तो हमार नौकरी लाग गइल, हम तो जातानी बाहर प्रदेश में। तब बोला तहारा खातिर का चाही, तहार डिमांड का बा, बोला। तो कहतड़ी औरत कि हमरा का चाही, हमरा इहे चाही कि हमरा के जब रौरा ओने से आइब तब भर देही गहना गुड़िया हमारा देही पर लदा जी तो बड़ी बढ़िया लागब। हम हमरा के गाला में के हार ले ले हब, मंगलसूत्र ले ले हब, एगो कान में के ले ले हब, हर गहना के डिमांड अपना पति से बताओ तारी कि हमरा के इतना इतना सामान लेके रौरा आइब, जब आइब तो कुछ खाए पिए के सामान ले ले हब। कहलन कि ठीक बा, सब कुछ लेके आइब, अब जातनी अपना माई से मिले हम। देखी गुरु बहना लोग,
सब कोई तो अपन अपन डिमांड बता देलस, लेकिन माई के ममता ऐसन होखला कि शुरू से बच्चा से आदमी बेटा के पढ़ावेला लिखावला चाहे बेटी के। आज जब बेटा बेटी बाहर प्रदेश में जाए लागला तब माँ के कलेजा फट जाला कि कैसे हम आँख से दूर करत तानी, कैसे हमार बेटा हमरा से दूर जाता, कैसे रही कैसे खाई। भगवान में ध्यान लगा के आ शिव गुरु के चरण लगे बैठल बड़ी, दिया बत्ती जला के बैठल बड़ी माई, पूजा में ध्यान लगैले बड़ी। आँख से आंसू झरझर गिरता कि बेटा हमारा जाता परदेश में। हे महादेव गुरु हमारा बेटा के रक्षा करब, सतबुद्धि देहब, बेटा हमार अपना बुद्धि से कहीं खुश रही, केहू के दिल जीती, हमार बेटा सही सलामत हमारा घरे आवो। हे महादेव हमारा बेटा पर उपकार करब, दया करब। हे महेश्वर शिव अपना महादेव गुरु के ध्यान में लागल बड़ी। आँख से झरझर लोर गिरता कि आज बेटा हमार जाता, कैसे छोड़ब। बच्चा से पढ़ैनी लिखैनी, ओकरा के अपना साथे खियैनी पियैनी, जौने हमारा लगे नमक रोटी रहे हम ओकरा के खियैले बनी पियैले बनी। आज हमारा से दूर हमार बेटा जाता, हम कैसे रहब, कैसे हमारा नींद पड़ी। ई कह कह के शिव गुरु के चरण लागे माई बैठल बड़ी और रोवा तड़ी। जब तक से बेटा पहुँच जाता हो जा माई लागे बेटा पहुँच गइल तब माई कह तड़ी कि आओ बेटा तहरा के तिलक लगा दी महादेव गुरु के। ई चरण के तिलक है बेटा लगा दे तनी, जहाँ जई ह बेटा हमार खुश रही ह, जय जीत के आई ह, अमर रही ह, तहरा पीठी धूर न लागी। ए बबुआ पढ़ैनी लिखैनी कैसे आँख से दूर करत तनी तहरा के। बेटा माई के आंसू पोछता आंसू कि माँ हम तो जातनी बढ़िया काम करे खातिर, कमाए खातिर जातनी माँ, घर में बैठे से पेट ना भर जाई। तो हाँ बेटा हमहू जानतनी कि घर में बैठे से पेट ना भर जाई। हमारा खुशी खातिर, हमारा खातिर कितना दिन तू हमारा पास में रहब, पढ़ैले लिखैले बनी नौकरी सर्विस करे खातिर। तो तू नौकरी सर्विस करब बेटा आ खुश रहब, वही में हमार खुशी बा। लेकिन जा तड़ बेटा तो हमारा से बर्दाश्त नहीं के होखत। हमारा कलेजा फाटता कि हमार कलेजा आज बाहर प्रदेश में कमाए खातिर, दू रोटी खातिर जाता, कैसे बेटा हमार रही कैसे ना रही। बेटा ये सोच सोच के हम परेशान बनी, हमारा आँख से आंसू गिरता यही के चलते। तो बेटा आंसू पोछता कहता कि ना माँ चुप हो जा, हम फिर से आइब तहरा लगे। अब बताओ माँ तहरा का चाही। सब कोई दाए अपन अपन ऑर्डर बतैलस हमरा के खुशी में, तूहू मांगा कुछ तहरा खातिर हम का लेके आइब। माई कहतड़ी कि बेटा हमार सब धन तो हमार तू ही बाड़ा, सब धन संपत्ति तो हमार तू ही बाड़ा, हमारा का चाही। तू बढ़िया से लौट के घरे वापस आई ह कमा के, आ बढ़िया काम करी ह बेटा। सारा संपत्ति हमार तू ही बाड़ा, हमारा और कुछ ना चाही, बस हमारा तू ही चाही। तू ही आ जा बेटा हमार सही सलामत, वही हमारा खातिर बहुत बड़ी चीज़ बा ये बेटा। और हम तारा से का बताई। तब बाहरे माँ बेटा कहता, बाहरे माँ सच में माँ माँ होखली। देखी सब कोई अपन अपन डिमांड कैलस, लेकिन माँ के डिमांड बा कि हमार बेटा चाही, हमार बेटा वापस सही सलामत आ जाओ। सबसे बड़ी धन हमार उहे बा। बेटा ड्यूटी अपन पूरा करी ह आ घरे आई ह, तहारी बूढ़ी माई तहारा खातिर इंतजार करी। बेटा अपना माई के चरण छू के ड्यूटी खातिर निकल गुल बड़न, ड्यूटी चल गुल बड़न। बेटा खूब बढ़िया से ड्यूटी करत हन, बहुत बढ़िया उनका काम धंधा मिल गुल बा, बढ़िया जॉब सर्विस मिल गुल बा महादेव के कृपा से, उनकर माँ के दुआ धर्म से। बेटा ओजा खूब खुश बा, आनंद बा। तो इहे देखी महादेव गुरु के इसी चर्चा रहे, कथा रहे। भैया लोग दीदी लोग अपन प्यार आशीर्वाद देहब। और सब के बीच में बहुत सुंदर सुंदर हम एक कथा भजन जरूर लेके आवे के कोशिश करब भैया लोग।